सही। राना साहब, आप ये सारी गुफ्तगू सुन रहे हैं, तहरीक इंसाफ से तो मैंने सवाल पूछ लिया, अब जरा आपकी तरफ बढ़ेंगे कि खौफ जदगी सी नजर आती है हुकूमत की तरफ से। आज हमने देखा कि खैबर पख्तूनख्वा के वज़ीर आला साहब यहाँ आ रहे हैं, लाहौर में मैं मौजूद हूँ, रस्ते शस्ते बंद किए हुए हैं आपने। थोड़ी सी भी पॉलिटिकल एक्टिविटी होती है, क्या गवर्नमेंट खौफजदा है, परेशान है, पॉलिटिकल एक्टिविटी करने नहीं दी जाती? इससे पहले कभी हमने नहीं देखा कि छोटे छोटे इवेंट्स के ऊपर इतनी ज्यादा रिएक्ट करे हुकूमत या पैनिक में चली जाए। बिस्मिल्लाह रहमान रहीम। देखिए, मैं नहीं समझता कि किसी किस्म की पैनिक जो है वो लाहौर में वजीर आला KPK के विजिट के हवाले से आई है। सिक्योरिटी कंसर्न्स के हवाले से तैयारी बिल्कुल की गई और वो आए हैं और उन्होंने अपनी जो जो प्लान के मुताबिक उन्होंने चीज़ें की हैं, तो उसके अंदर कोई हुकूमत ने खलल या रुकावट तो नहीं डाली। तो मैं नहीं समझता कि कोई इस तरह का कंसर्न है, लेकिन ये मैं ज़रूर कहना चाहूँगा कि ये बार बार कहना कि मुल्क नहीं चल रहा, मुल्क की डायरेक्शन ठीक नहीं है, इससे मैं एग्री नहीं करूंगा। आज आपके जो रिजर्व्स हैं वो 2022 मार्च के बाद उन्होंने एक हाईएस्ट लेवल अचीव किया है, जो कि 2.5 से 3 माह का आपका इंपोर्ट कवर करते हैं, आपका रुपया स्टेबल है, आपकी क्रेडिट रेटिंग बेहतर हो गई है। और ये जो बार बार कहते हैं जी कर्जे इतने ले लिए, कर्जे इतने ले लिए, हमने तो डेट टू GDP को कम किया है और मुसलसल बेहतरी की तरफ डेट टू GDP जा रहा है। और एक्सटर्नल साइड के ऊपर तो हमने कोई नए कर्जे नहीं लिए, कोई नेट इजाफा नहीं हुआ डॉलर टर्म्स में पाकिस्तान के कर्जों के ऊपर। तो ये बहुत बड़ी अचीवमेंट्स हैं। और PIA की जो निजकारी है उसको देखें, मैं आपको इसकी एक छोटी मिसाल ये दूंगा कि MCB की निजकारी हुआ है, बड़ा अरसा हो गया। पिछले साल का जो MCB का टैक्स इकट्ठा हुआ है हुकूमत को, वो नेशनल बैंक के प्रॉफिट से ज्यादा है। तो इंशाल्लाह PIA के अंदर भी जो है हुकूमत का काम कारोबार करना नहीं है, हुकूमत जो है वो रेगुलेटर होती है और एक एनवायरनमेंट देती है। तो इंशाल्लाह हम उसी डायरेक्शन की तरफ जा रहे हैं। तो राना साहब, जब सब कुछ ठीक चल रहा है तो प्राइम मिनिस्टर साहब को फिर मुज़ाकरात करने की क्या जरूरत है? और आप मुझसे बेहतर समझते हैं, सियासी इस्तेकाम का डायरेक्ट ताल्लुक है मौशी इस्तेकाम से, सो फिर जब सब ठीक चल रहा है प्राइम मिनिस्टर साहब क्यों मुज़ाकरात कर रहे हैं? इसका मतलब है कहीं ना कहीं तो कोई पता चल रहा है ना कि कहीं ना कहीं रुकावटें हैं। देखिए, नहीं, बात ये कि प्राइम मिनिस्टर का कोई खौफ से या किसी के प्रेशर से उन्होंने ये बात नहीं की। प्राइम मिनिस्टर एक दफा नहीं, दीगर दफा जो है मुज़ाकरात की बात कर चुके हैं और इनको ऑफर कर चुके हैं कि आए मिलके बैठते हैं। और उनका एंगल यही है कि हमें मुल्क के अंदर मिलके चलना चाहिए, ऑपोजिशन और हुकूमत को। कम से कम नेशनल एजेंडाज के ऊपर हमारी इतनी वर्किंग रिलेशनशिप होना चाहिए कि हम बैठ के उन एजेंडाज के ऊपर बात कर सकें। लेकिन यहाँ देखें, मसला एक दो बड़े मसाइल हैं। नंबर 1, PTI की सियासत खान साहब की रिहाई से शुरू होती है और खान साहब की रिहाई पे खत्म होती है। अब वो मामला तो जो है वो अदालती मामला है, अब उसके ऊपर ये जितनी मर्जी करवटें ले, लेकिन उसका हल तो हुकूमत के पास जो है वो मौजूद नहीं है। दूसरा देखें, बात ये है कि जो तहरीक तहफ़्फ़ुज़ आईन पाकिस्तान है, उन्होंने जिक्र किया कि हमें मुज़ाकरात करने चाहिए, जिसको प्राइम मिनिस्टर ने पॉजिटिवली रिस्पॉन्ड किया। अब ये बिल्कुल अच्छी बात है कि ये नैरेटिव एक बिल्ड हो रहा है कि मुज़ाकरात होने चाहिए। लेकिन अब प्रॉब्लम यही है कि ये नहीं हो सकता कि तहरीक तहफ़्फ़ुज़ आईन पाकिस्तान नॉर्थ जारी हो और PTI जो है वो साउथ जारी हो। वो कह रहे हैं मुज़ाकरात करने, ये कह रहे हैं हमने मुज़ाकरात करने ही नहीं है, क्योंकि तहरीके नहीं। लेकिन वो तो तहरीक इंसाफ और उनका अपना मसला है ना राना साहब। आपने तो अचकजई साहब की जो फेस वैल्यू है, जो उनकी गुफ्तगू है, उनका एलामिया है, उसको लेके आगे बढ़े ना। वो तो रिफॉर्म्स की बात करते हैं, इलेक्शन रिफॉर्म की बात करते हैं, चीफ इलेक्शन कमिश्नर की तैनाती की बात करते हैं। ये तो कौमी इश्यूज हैं, ये तो शख्सियत के इर्द इश्यूज नहीं है। हम इनके ऊपर बात करना चाहते हैं, लेकिन मैं यही तो आपको बता रहा हूँ कि ये जो TTAP है, तहरीक तहफ़्फ़ुज़ आईन पाकिस्तान, ये PTI है ना 80%। बाकी तो एक एक जमात के मेंबर हैं या एक एक सीटों के मेंबर हैं। तो वो उनकी सिंबॉलिक वैल्यू जरूर है, लेकिन अगर आपने ऑपोजिशन के साथ अगर असल एंगेजमेंट करनी है और उसके अंदर PTI शामिल ही ना हो और उसका अलहदा मौकिफ हो, एग्रेसिव मौकिफ हो, वो बिल्कुल, तो आप ये कहें कि नहीं जी हमने तो जी उनके सर पे पग रख दी है, वो फैसला करेंगे। लेकिन आप उसके साथ साथ बयानिया जो है आप 180 डिग्री आप ऑपोजिट दें, तो ये कोई इसकी समझ नहीं आती ना इस मंतक की। तो यूसुफ ज़ई साहब जो बार बार बात कर रहे हैं कि अचकजई साहब को आपने मुज़ाकरात के लिए आगे तो कर दिया है, लेकिन वो उनके पास कितना मैंडेट है, वो कितने एम्पावर्ड है? ये ना हो कल को वो कमिटमेंट देकर आ जाए और आप उनके पैरों के नीचे से कारपेट खींच लें।
نہیں وہ تو کھینچ رہے ہیں نا، وہ تو ہر روز کھینچ رہے ہیں، وہ کھینچ لے کی بات یہ میں یوسف زئی صاحب سے پوچھتی ہوں نا، یہ وہ مجھے بتائیں گے کیونکہ دیکھیں پہلی بات تو یہ ہے کہ دل بڑا کرے اور قومی اسمبلی میں اپوزیشن لیڈر نامزد کرے ان کو، اور ناصر عباس صاحب کو سینٹ میں لے آئے، تو ان کو ساری چیزیں سمجھ آ جائیں گی کہ ان کی کیا حیثیت ہے۔ ظاہر ہے ایک اپوزیشن لیڈر جب بات کرتا ہے تو اس کے پیچھے کوئی طاقت ہوتی ہے، تو الحمدللہ پی ٹی آئی ان کے ساتھ کھڑی ہے، کوئی ایسی بات نہیں ہے۔ لیکن یہ کہ آپ نے ماحول کیا بنایا ہے، آپ نے تو ماحول بنا ہی نہیں رہے۔ آپ کہہ رہے ہیں جی ملک چل رہا ہے، آپ بڑے خوش ہیں کہ پی آئی اے بھیج دیا، ہم بھی خوش ہیں پی آئی اے بھیج دیا، لیکن پی آئی اے 10 ارب کی تھی، مطلب اس کی یہ ویلیو تھی، کوئی انٹرنیشنل بیڈنگ نہیں ہوئی، کوئی انٹرنیشنل کمپنی نے اس کو کوئی خواہش ظاہر نہیں کی، نہ اس میں حصہ لیا۔ یہ ہماری حیثیت تھی پی آئی اے کی۔ پی آئی اے تو وہ پی آئی اے تھا جو ایمریٹس ایئر لائن اور پتہ نہیں سنگاپور ایئر لائن اور کتنے ایئر لائنوں کی یہ بانی تھا۔ جو حالات تھے یوسف زئی صاحب اپنی غلطیوں کی وہ وجہ سے، تو ٹھیک ہے کہ اس کا یہ ہے کہ ایٹ لیسٹ وہ بکی تو صحیح۔ میں یہ نہیں کہہ رہا ہوں، یہ کہہ رہا ہوں کہ یہاں تک پہنچایا گیا نا اس پی آئی اے کو۔ مجھے ایک چیز میں آپ کو بتاؤں، دیکھیے جی اس وقت ملک میں آپ کو بتاؤں کہ جو امن و امان کی صورتحال ہے، دیکھیں امن و امان کی صورتحال پہ بھی یہ فوکس نہیں کر رہے ہیں اور سیاسی استحکام کے لیے بھی یہ کوشش نہیں کر رہے ہیں۔ آپ دیکھیں اے پی سی ہوئی تھی نا ہمارے خیبر پختونخوا میں، آج خیبر پختونخوا اسمبلی کے اسپیکر نے بابر سلیم سواتی نے خط لکھا ہے پرائم منسٹر کو اور قومی اسمبلی کے اسپیکر کو، سینٹ کے چیئرمین کو، وزیر داخلہ کو، کہ بھائی ہم نے یہ اے پی سی بلائی ہے، اتنے ساری جماعتوں کو اس میں شامل کیا ہے، اس میں مسلم لیگ، پیپلز پارٹی سارے، اور ایک اعلامیہ جاری ہوا تھا کہ جی دہشت گردی کو ختم کرنے کے لیے یہ طریقے استعمال کیے جائے، اور آپ نے رابطہ ہی نہیں کیا، اس کا جواب ہی نہیں دیا اور آپریشن شروع کر دیا۔ تو یہ چیزیں چلیں آپ کا نقطہ آ گیا۔ مجھے آخر میں کامران مرتضی صاحب سے کوئی کلک سوال پوچھنا ہے۔ کامران صاحب یہ جو تجویز ہے فواد چودھری اور جو باقی 2-3 لوگ ہیں کہ بھائی جو کچھ اسیران ہیں کوٹ لکھپت کے ان کو رہا کیا جائے، وہ جا کے خان صاحب سے بات کریں، یہ آپ کو لگتا ہے کہ یہ ڈویبل ہے، یہ قابل قبول ہے، قابل عمل ہے؟ دیکھیے کسی اور سٹیج پہ جا کے یہ بات ہو سکتی ہے، مگر پہلے جو ہے نا شروع میں یہ بات نہیں ہو پائے گی، کیونکہ ابھی تک ان کا جو ہے نا ٹرسٹ کا ایشو بھی ہے، دونوں کے ایک دوسرے پہ اعتماد نہیں ہے، تو یہ کسی سٹیج پہ جا کے تو یہ بات ممکن ہوگی، مگر اس سٹیج پہ نہیں۔ پہلے فی الوقت تو یہ ہے کہ یہ آگے بڑھے، اور اگر آگے بڑھنا چاہتے ہیں چغزئی صاحب کے ساتھ یہ اپنے نمائندے شامل کرے، بیرسٹر گوہر ہو، راجہ سلمان اکرم صاحب ہوں، اور کوئی اس طرح کے دوست ہوں، اور وہ ان کے ساتھ موجود ہوں، ورنہ خالی جو ہے نا چغزئی صاحب ہوں گے تو وہ پھر چغزئی صاحب کل تنہا رہ جائیں گے، کل وہ پھر ان کے لیے جو ہے نا شرمندگی کا باعث بعض معاملات ہو سکتے ہیں، تو اس لیے بہتر یہ ہے کہ چغزئی صاحب اکیلے اس معاملے میں نہ جائیں، جب اکٹھے جائیں گے تو پھر اس میں وزن بھی بنے گا اور پھر کوئی اون بھی کرنا پڑے گا جو بات طے ہوگی۔